आजा गे धनी मोरी आगी परदेस ले, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आजा गे धनी मोरी आगी परदेस ले, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। अई, ये नाती टूरा, कहाँ हस बेटा? ये रे नाती, कुलदीप। कोन रे? कहाँ हे गा? ई डहन हे का? नाती? कदे कर हे वो? ए जगत के वो जननी, तू ही ला सुमिरौं हो। मोला संग देबे माता, भट्ठी जाए। ए भा! भट्ठी के नाम ला लेवत हस। तोर बबा महिसासुर ए, मैं काली माई हों, ते सेवक बनेस रे दोगला। लोटा म फेंक के मारहूं तोर तरवा चटक जाही। हाँ। भारी पिए खाए के सुरता आथे का तोला रे? काय बबा दाई? काय बबा दाई? टंगिया मार के बसला म सुधारथस। का होगे? का होगे? अते जन होगे तोर बबा आएच नहीं हे। रस्ता म देखेस गा? बबा ला? तैं का? अरे हाँ, देखे हँव बबा दाई। अई कहाँ देखेस बेटा? होटल में। होटल में? होटल में बबा हा तीन झन टूरी जात मन ला बइठारे रहा। रे! कइसे अंते तंते गोठियाथस तें हा रे? मोर आँखी म देखे हँव बबा दाई। तें अपन आँखी म देखेस बेटा? हाँ। अई? अउ होटल वाले भैया ल कथे, ए होटल वाले भैया, तेहा चार जगह जल्दी समोसा लगा तो, अइसे कथे। अई? लान के आगू में टुप टुप मड़ाइस हे, अउ मिसरा मिसरा के मिसरा मिसरा खावत रहे। काला रे? होटल ला वो। ये कदे मन होटल ला खावत होही रे? समोसा ला। त वइसे नहीं का समोसा ल खा दिस रे बेईमान। हाँ, हाँ, हाँ। अउ समोसा ल खा के उरकइन तहन बबा दाई। का होगे गा? टूरी मन ला कहाँ ले गे? अई, कहाँ ले गे बेटा? बता रे, बता रे। मोर नाती, मोर पोती, मोर पीला, बता बछरू। पान ठेला में। त पान ठेला का गे? पान ठेला में लेगिस तहन पान ठेला वाले भैया ल कथे, "ए भैया पान ठेला वाले, ते जल्दी चार ठन पान लगा तो," अइसे कथे। अई? मार खटाखट पान लगाइस वो। ले सुन ले बहिनी एकर गोठ ल या। पान ला झोंकिन हे टुप टुप। अई? अउ खा लिन हे, थूकत रहे पुच पुच। ए दाई, का बताओं बेटा, तोर बबा घर आए मोला 15-20 साल होगे हाँ, फेर तोर बबा बेटा मोला पान ते पान रे, एक ठो काड़ी मिठाई तक ला नइ खवाए रे हाँ। आज ओ डोकरा ले घर में आन दे बेटा। आन दे। आज झगरा म झगरा होके रही। आज ओ डोकरा रही, एक तो मैं ह रहूं रे हाँ। अउ बबा दाई। काय गा? अउ बबा अइसे पी के आही त वो। बेटा, तोर बबा पी के आही रे। अउ मोला भदाभद, भदाभद मारही बेटा। तहन मैं कहाँ जाहूँ गा? मैं हवँव बबा दाई। चंडाल, मैं जा चली भाई, जा। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे, नाती टूरा हो। रस्ता म बड़े जन पथरा ल मड़ा देबे, अब ना आधा बट गे रेहेंव। मोर कपड़ा लत्ता चिरा जा रतिस अभी। अब हमर का डोकरी मोर रस्ता देखत हे, यदि जान ले नइ आते डोकरा कहिके, पहिली घर ती जान दे मोला। हैं? कइसे घर हा सुन्ना सुन्ना लगत हे? ये डोकरी कहाँ गे होही? नाती टूरा ल पूछन दे। ए, नाती टूरा हवस रे? ए बेटा नीलकांत। अरे का होगे बबा? हमर घर तो डोकरी दाई ल देखे का के हो जी? अच्छा, डोकरी दाई के बात ला करे सका? एकरे बात मैं तोला पहिली बताएंव बबा। काला? अरे डोकरी दाई झन बना गा, झन बना, मोर बाते ल नइ माने। हैं? अरे त तोर डोकरी दाई ल मैं नइ बनातेंव, त मोला रांध गढ़ के कोन खवातिस रे? वाह, अरे बाबा, मैं कइसन बनइल कहत हूँ? कइसन बनइल कहत हस? ये हमर कोन गाँव हे? ये हमर बरही। हाँ, त ये बरही के महिला समूह के डौकी दाई ल का बना हस? ओला त महिला समूह के अध्यक्ष बना हँव बेटा। हाँ, त बाबा, उहीच बनइल त कहत हूँ। त डोकरी काकर ए? मोर ए। हाँ, अब मैं सात बार घुमा के लाहूँ, तेकर चूल्हा म जाहूँ। वाह, अरे सारी गाँव भर के जानत हे, हम पूछत हन डोकरा नहीं तो। देखे हस जी? अरे देखे हूँ बाबा। कहाँ का? आज मैं सांकरा दिन ले आत रहूँ नहीं का? हाँ? त ये दे हमर कका। कोन रे? वाह, ते नहीं जानस का? अरे त के झन तोर कका हे तेला मैं काला जान डारहूँ रे बाबू रे? हाँ? अरे दे मंच में बइठे गा, ओकर नाम ह भुलाय असन करत हे, ऊपर के तोहन ल याद करत हे। कोन? माखन साहू गा। अच्छा, वो माखन ला कथस? हाँ, हाँ। वो तो हमर का आते जात रथे। अरे आत नहीं बाबा, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं आई। कइसे? ओकरे सना डोकी दाई मोटरसाइकिल बइठ के सांकरती जात रहिस हे। ओ मन तो कहीं काम बुता म जाते आत रथे बेटा। अरे आत जात होही बाबा, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं आत हे। का बात हे? अरे डोकी दाई मोटरसाइकिल बइठिस ना ओकर संग। हाँ। वो तो अच्छा बात हे बाबा। वो माखन साहू कहत हँव नहीं। अरे डोकी दाई ओकर कन्हे ल कट कट कोटार के बइठे रहय। हमर घर डोकरी दाई हा। हाँ तो डोकी दाई हा। न जतिया तोर मारे महूँ कहि पार रहे हँव। अरे वो साहू कन्हे ल मोटार के बइठे रहय। हाँ बाबा। कोई हमर घर के ओसने काकरो कन्हे ल धर परतिस ना का? हाँ। इतना मरई मारतेंव बाबा, मैं खुद पागल हो जातेंव। कइसे ते मोला चिड़चबात हस का रे? अरे नहीं बाबा, देखे हँव तेला बतात हँव। अरे अभी तक के मोर कन्हे ल नइ सिए हे। अरे। अब ओकर कन्हे ल मोटार के बइठत हे। अरे हाँ बाबा, मैं देखे हँव का? अब मोला घर ती जान दे बेटा। आज घर में वो डोकरी रहय, चाहे मिही रहँव, चाहे कहीं हो जाए रे। बोलो घुघुआ महाराज की जय। एक अइसन दिन मा रे संगी मन। ये दाई, आ जान दे ना। ये कहाँ जाथे डोकरा वो? आ जान दे। आ जाए डोकरी मार से। ये कहाँ जाथे? आ जाए डोकरी मार से। आज ये कहाँ जाथे? अब कहाँ जाथे? हाँ। ये दादा। तेकर ले तो हमर गांव गहिरा मन ला एक ठक गरवा चराय नइ आय हा। गोल्लर ला अइसने ढील दे वो बीच रास्ता में। हाँ। हाथ गोड़ टूट गे दाई, एकर नाव लेके वो। मैं हाँ ये बरही के बुड़गा गोल्लर हँव। हाँ? अब मोला एक कनी भूख रहन दे। डोकरी ल अइसे सडौरा मारहूँ, अभी बारी तन फेंकाबे। कइसे? का, कइसे? तोर आँखी कान दिखथे कि नइ दिखे? त सोझा झपाबे। अरे जब हाईवे में दचक्का भागत हे तो कम से कम साइड देना चाहिए ना। ये दाई, ले सुन ले बहिनी हो, ये दचक्का हे, अउ मैं हा टेम्पो। बैटरी वाला। अउ घर में एक झन टूरा हे ते हा फरफट्टी चलही डोकरा हा। अरे आखिर पेट्रोल तो मेरा ही जाता है ना। पेट्रोल वाले। ते ज्यादा टिंग डिंग मत कर डोकरी। कइसे ते मोला मारबे का ओ? ते का मोला अइसने समझे हस का ओ? हाँ। हाँ। महूँ असल बाप के बेटी हरों। कइसे मारथस ए जगह म डोकरा? महूँ देखथों, मार के देख मोला। अरे बैठ के तो देखते हाँ। मैं नइ डराँव बहिनी, कतेक हिम्मत हो, कइसे मारथे, महूँ देखथों, मारे तो मोला हाथ लगा के देखे, नइ डराँव। ये में भारी पावर हे जी। ये ह बने उठेच नहीं, ये डोकरी के चले कर दिस। अब एक आध बार कोई गिरन पातिस ते कोन जनी एकर का दसा रतिस ते। तेरे कहीं का, ये दादा। ले देख ले दाई ददा हो, हमर गांव गणेश भगवान ठंडा होय, ज्यादा समय नहीं होय। अब हमर घर काली माई प्रगट होगे। पहिली एकले आलती पूजा ल करन दे मोला। ओम जय कबरी सेरी, ओ मैया ओम जय कबरी सेरी, डारा खात पानी। डारा पान खवाथस, आय? चिक्कन मेछा ह पाक गे हे, तिहर तोर जवानी छा हे डोकरा। अरे मेछा पाके हे, पाके हे डोकरी, अभी दिल तो नहीं पाके हे ना? हाँ, दिल ह नहीं पाके वाले, मैं तोला पूछथों, मोर रहत ले ते कदे टूरी मन ला होटल में पान अउ भजा खवाय? देखथस मोर डहर ला। अब डोकरी ल भांवर माछी चाबही सब। मोला भांवर माछी नहीं चाबे वो, मैं तोर घर में सात भांवर घूम के आहंव, मोला पूरा कहिथे कहाँ जाथस अउ कहाँ नइ जास ते, बताबे तभे बनही। हाँ। समझ गेंव डोकरी, तोर में शक के बीमारी झपा गे। कइसे नइ झपाही? बताय लगही नहीं, चंडी चढ़ जाही डोकरी। चढ़ेच रही। कस वो, ते कते मोहल्ला गली ते ले घूमत आत हस वो? अई, मैं तो नाती टूरा कर ले आवत हंव वो। कते नाती? कुलदीप कर ले। कुछु कहीं बताइस का? बताइस हे। हाँ। तीन चार झन टूरी मन ला बइठार रिहिस बबा ह कहिके, मोला बइठारे लेगे बर लाज लगथे। ते बइठथस तहन साइकिल के हवा खुल जथे। देखे डोकरी हा, मोर ऊपर कतिक बड़ लालसन लगा दिस संगवारी हो। हाँ? अरे, यहाँ दे जवानीपन में मैं कोनो ला नइ बइठारे हंव संगवारी हो, तो अभी बुढ़ापा में कते ला बइठारहूँ? हाँ? अब मैं एकर कोई बही खाता ल खोलहूँ ना, दांत, अइसे दांत। ते का मोर बही खाता खोलबे ओ? कहाँ से आथंव मालूम हे? कहाँ ले आथस? नीलकंठ मंडावी। काय कहिस ओ टूरा ह? तोर बारे में तो अइसन बताय हे डोकरी, ये चार झन में बताय के गोठियाय के लाइक नहीं हे। ये नाती टूरा मन तो मोला मिले एकाध दिन, हाँ। ये नाती मन ला मैं झपड़ाहूँ टूरा मन ला, हाँ। डोकरी। काय ओ? ये नाती टूरा मन हमर मन के मया ल देख के जलथे डोकरी। अई, जलथे डोकरा, जलथे मन हबो। मोर बारे में तोला या तोर बारे में मोला भड़का देथे। भड़का देथे। हमन पर के बुतला धर के नइ चलन सियान। अई, हमर घर ह बिगड़ जाही वो। पूरा तिड़ी बिड़ी हो जाही। ये नाती टूरा मन के मैं बात ला मैं मान के तोर संग झगड़ा करत रहेंव सियान। ये टूरा मन के बात ला मैं नइ पतियांव, मोला माफ करहू ओ, मैं पाँव परत हंव सियान। नहीं, नहीं डोकरी, अरे हम तो दोनों प्राणी एक विश्वास के अटूट बंधन में बंधे हन डोकरी। बंधा हन या। अरे एक दूसरा के भरोसा नइ करबो, एक दूसरा के यकीन नइ करबो, तो घर ह कहाँ चलही डोकरी? नइ चले वो। अरे मैं कोनो दिन ले किंजर फिर के घर में आथों। आथस या। घर में ते एके झन रहे रथस। एके झन रहिथों दई। जवान हो गे टूरा, कृष्णा कहाँ गे जी? अई, कृष्णा के बात ला पूछथो। कृष्णा अपन संगवारी मन संग मड़ई डहन घूमे ल गे हवे कृष्णा के बाबू। ओहो, टूरा भुका गे होही। हाँ। ते घर में खाना बना, मैं टूरा ल बला के लाथों। जल्दी जा सियान, लइका ल बुला के लाव या। ए बेटा कृष्णा, कहाँ हस गो? ए कृष्णा। का हे गा? कोई तन जहाँ मैं घर ले निकले हंव, तहन तोर तो चिल्लईच बूता। कहाँचो नइ गे रहेंव बाबूजी, गाँव में मड़ई होत रहिस हे, मड़ई तन घूमत रहेंव। का होगे तेमे? कइसे सियान आदमी ल झचका डारबे का रे? अरे ते का होगे कथों जी? देखत हस मोर कृष्णा ला? हैं? ए हरे कृष्णा। हाँ। ते ह ओकर डुप्लीकेट होबे। अइसे रथे, देखे कृष्णा। हाँ। बाबू रे, ते हा दुनिया भर घूमत रथस बेटा, मैं हा दुनिया भर मोर बेटा कहाँ गे होही कहिके दुनिया दुनिया देख ना, वहा दे मोरेच बेटा हूँ कहाथे। हाँ, दू चार पइसा मांगहूँ त खीसा डहन पइसा नइ रही। हैं? कृष्णा बने तैयार होगे। ते काबर अइसने मोला दुनिया भर के ददा कहात होबे रे? त का होगे तेमे गा? ओकरे नाम कृष्णा होही त का करहूँ मैं? अइसे? त गा? बेटा कृष्णा, ए बेटा कृष्णा। अरे बाबूजी, सुन ना गा, मोर भूख लगत जाम से ना गा। चल जाबो त। चल। डोकरी। अई, आ गेव डोकरा। आ गेव, आ गेव। टूरा कहाँ हे तो? एक खीसा म धरे हंव। तो लाज लगे। कभू त बने सोझ गोठिया लेते अटिया। लइका के नाम ला लेव बहिनी, एकर पारा गरम हो जात देख। खीसा म धर का कतेक गोठियाथे हा वो अटिया असन। त अतिक जड़ जवान मनखे तोर आँखी म नइ दिखे अंधरी। त ते नइ अस। देख, देख कइसे भागथे तुर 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 तोर बबा हा वो। अउ देखथस मोर डहर ला मुटुर मुटुर। उकर रह चुपचाप। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। का होगे माँ? कस बेटा, अतेक बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नइ दे गा, कोई डहन जाते बेटा, दू पइसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू संग जिनगी ल पहा लेतेन कहिथों कृष्णा। सुनत हस माँ? हाँ गा। आज हमर गाँव में सुंदर अकन ले हाँ। मड़ई होत रिहिस माँ। हाँ बेटा। त महूँ मड़ई तन घूमत रहेंव ना। हाँ। त गांव के संगवारी मन गोठियात रहय। काय कहत रहिसे? हमर गांव के तो मड़ई मना गे जी। मना गे बेटा। अब गांव में कुछु काम धंधा चले नहीं। नहीं हे गा। त ओमन रायपुर शहर कमाए ल जाबो कहि कहत रहय माँ। अई? महूं हमर घर के गरीबी ला देखथों। हाँ। महूं रायपुर शहर कमाए ल जातेंव, एक दू पैसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहिके सोचे हों माँ। कते सुंदर सोचेस बेटा। हाँ माँ। ते शहर कमाए जाहूं कहत हस गा। हाँ माँ। मैं तोर कपड़ा लत्ता ल जोर के लात हों बेटा, तोर बाबू संग गोठिया ले कृष्णा। ठीक हे माँ। बाबूजी। का जी? मैं हमर गांव के संगवारी मन सन रायपुर शहर कमाए ल जाहूं कहिके सोचे हों बाबूजी। कहाँ जाहूं कथस बेटा? रायपुर शहर बाबूजी। बाबू रे, अरे हमन तोर माँ सन हमन पानी पसिया पी पी के इही गांव में हमर जीवन ला गुजार डरे हन बेटा। हाँ बाबूजी। लेकिन शहर नगर के शकल नहीं देखेन कृष्णा। नहीं देखे हो बाबूजी। वास्तविक में बेटा, मनखे जब तक गांव ला छोड़ के बहिरी नहीं जाए, वोला दुनिया के हाव भाव पता नहीं चले बेटा। कहाँ ले चल जाही बाबूजी? वास्तविक में ये मनुष्य के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी हे बेटा। का सुख हरे बाबूजी? पहला सुख हे निरोगी काया, दूसरा सुख हे घर के माया, अउ तीसरा सुख बहु सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा, बेटा हो तो आज्ञाकारी। वाह बाबूजी, बहुत अच्छा बात ले बताए बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाए, ओला समझदारी आ जाए, वो घर स्वर्ग के समान हो जाथे बेटा। हाँ बाबूजी। अब गांव के मड़ई ला तो मान डरेन, गांव में काम बुता नहीं चलत हे बेटा, ते जा, तोर मन इच्छा ला नहीं तोड़ों, पर वहां जाके अक्कल लगा के खाबे कमाबे। अब ये माँ अउ बाबूजी के सुरता ला करत ते फागुन तिहार मा आ जाबे बेटा। बाबूजी, ते माँ के ख्याल रखे रबे, मैं अवइया होली तिहार मा शहर ले गांव आ जाहूं बाबूजी। गंवई गांव के रहइया, शहर डहर के जवइया बेटा, मया ले जा रे मोरे गांव के मयारू हीरा। मया ले जा रे मोरे गांव के। गंवई गांव के रहइया, शहर डहर के जवइया हीरा। मया ले जा रे मोरे गांव के। मयारू बेटा, मया ले जा रे मोरे गांव के। मयारू हीरा, मया ले जा रे मोरे गांव के। मयारू बेटा, मया ले जा रे मोरे गांव के। डोकरी। कहो किसना के बाबू। लइका परदेस चल दिस। चल दिस सियान। लइका बिगर घर कति सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना होगे किसना के बाबू। थोड़ा बहुत खाना पीना होही ते देना। मैं आमा के बगीचा लगाए गजब दिन होगे, घूमे नहीं हों। थोड़ा बगीचा ला देख के आ जाता हूँ कथों कृष्णा के माँ। सुना तो कृष्णा के बाबू, बगीचा डहन जा सियान, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के लावत हंव कृष्णा के बाबू। ठीक है कृष्णा के माँ। जल्दी जाओ यार। हाँ। पिल्लू ठाकुर, मुकेश ठाकुर, आपके द्वारा 50 रुपया। इसी कड़ी में मेवान मंडावी बरही 50 रुपया। हाँ, इसी कड़ी में खोरबहरा राम ठेकेदार 50 रुपया, रिहान तारम 50 रुपया, तुकाराम खुसरो आपके द्वारा 20 रुपया। आप सभी बंधुओं को हमारी संस्था की ओर से कोटि धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। तेरे कहाँ का डोकरा, हम कौन हूँ मालूम है तेरे को? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। मेरा नाम है गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी। मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। इसका नाम है गड़बड़ सिंह, अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अबे डोकरा करत हे। टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ? अच्छो अच्छो का पागी बोचक जाता है। अरे डोकरा। किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, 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 हाँ। व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी? वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। अंधरा रोगहा रे। चेचका बाप का, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए अंधरा। अरे यार मुंशी। जी, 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 जी। वो तरिया खाले में हमारे ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? अरे हाँ, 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 हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए, अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं यार, मैं तो मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। दिखाओ। ये देख। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैंसा जुहा असन लिखा है। लेकिन यार मुंशी। जी, जी। यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एंथे तेंथे हो जाता है। सब जतर कतर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, हाँ, हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को। तबुक ले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, वैसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या 35 43? अरे वोला छत्तीसगढ़ी कथे। तो कैसन वाले सुनाओं? हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाले? हाँ, हाँ, हाँ। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। अब क्या आवाज है। साला मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वहीं उबुक चुबुक होगा का? चले, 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 दूसरा वाला सुना रे। आवारा हवा का झोंका थो, आ निकलत हे पल, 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 पल। की रहा बोब का। इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थों। हमें तो तुंहर मारे पोंका थों। साला ये कनी पोंका। वो काला ज्यादा समोसा में मसाला डालता है का? वहीं डालूंगा साले बाथरूम में, वहीं पोंकते रहना, पोकर्रा कहीं का। अटिया, अटिया आंखें का। चले, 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 दूसरा वाले सुना रे। दूसरा वाले। आई हो। रेंगा ले, रेंगा ले। पिंटू के मम्मी। हाँ, अबे लड़ंगा डोकरा ह ओकर पापा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। चरे, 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 सुना रे, सुना रे। इहाँ के रहवइया नोहे। नोहे, नोहे, नोहे। सांकरा ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु ह दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल ओकर नाव या। कैसे डोकरा, ओतिक जाने त टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चरे, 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 सुना रे। अउ का किसे? हाँ, हाँ। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, ये बठवा ल मिर्गी आथे का रे, कच्चा गोबर ला सुंघा रे। चरे, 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 सुना रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। आए ला गोरसी बइठे ला मुंशिया। अबे ये क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी तो बीजा नइ होय, पोचवा हे का, थोथना ल टोरबे। हर सवाल का जवाब रहते। अरे यार मुंशी। जी जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचइया टुरी यार। अरे बुला, बुला, बुला। बुलाओ। हाँ, हाँ। हेलो संगीता। मैं तो नो हरे।